बाबर नम्रता मांगरोच कला। शाबास। तो नम्रता करे। हा। अरे भगवान, सारी जग चलगो कलागो, माई कुर्ता तिरता दौरपारी केली। हा। आणि तो नम्रता करे। शाबास। धड केसी तू देर परमदेव छी। हा। पण कबीरेर पगेम धड को पडतो कलागो, ऊज नम्रता। जो हम नम्रता हम छेनी, हा। हम अभिमानेम छा, वा। पण हमेन कोई भविष्य कळेनी, शाबास। हमेन कोई ज्ञान कळेनी, हा। पण नम्रता छ, वा। वरकन भगवान छ, दया क्षमा शांती तिथे देवाची वस्ती। वस्ती। कारण भाई, यो वेळ ज्यादा छे। वा। वेळदारी कळेनी रे, तुना मळेनी, गुरु उपकार। वेळदारी कळेनी। देखता देखत चालता चालत आपण शरीरो कम वेरोच। हा। वेळ जारी, आयुष्येर माई वेळ जारी। हा। दनानी रात ये उंदर छ। वा, वा, वा। मनक्यार आयुष्य वेल छ। वा, वा। ये वेलेन कतर रेच म्हणजे एक एक दन येर कमी वेरे छ। वेरे छ। तरी हमेन कळरो कोनी। वा, वा। कारण वेळेर भान छ। हा। वेळ देखो साधू संत के आता तरी पुढे हाची उपदेश नका करू आयुष्याचा। कनवळा करत साधू संत। हा। कारण वेळदारी कळे। भजन मत कर कटाओ। चिंतामण महाराज मस्त विषय छोडतो। आभार बळीराम झालजी को फोन मायला। वाईट देखलो, विषय कधीची सुटलो, कसं सुटलो तर बोलला चालेल। कर चिंतन, प्रभु भजन मत कर कटाओ। जगाल ध्यान, कर भजन सेवा, उपसेवा। कोरी माया करे। चिंतन, प्रभु भजन मत कर कटाळो। लगाल ध्यान, कर भजन सेवा, उपसेवाळो। कोरी माया करे। कर चिंतन प्रभु भजन मत कर कटाळो। वा, वा। लगाल ध्यान कर भजन सेन उपसेवाळो। वाळो। ओर माया वेगळी छ। वा, वा, वा। तू तो सूत्रधारी छ। वा। वाई वसे सकळा ठायी परी ना टळे कोणा सही। शाबास। असुनिया दयी अलिप्त असे। वा। सारी जग निर्माण करेवाळो वेगळो छ। वा। अनु दया करत। पार्थ जगदीश चव्हाण। पार्थ जगदीश चव्हाण, प्राची जगदीश चव्हाण। हा। बाई पडपोते समुती, पोती समुती 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद। ये हमारे गुप्तदान, दानेमदान, गुप्तदान। मस्त छ। कर चिंतन। हा। प्रभु भजन मत कर कटाळो। शाबास। लगाल ध्यान कर भजन सेन उपसेवा। वाळो। और माया, हा, वेगळी छ। शाबास। पगे पगे मा। एक जागे मा। मरण घडीत। सोच मने मा, केलं ध्याने प्रावणे बसाडीचा। अभिमान करे। छ। वा। आता जलमेन आवगेनी। आवगे। अंग मरणो तयार छ। शाबास। कारण सोच मनेमा, लेले ध्याने पर। हा। रावणे तडी छ। वा, वा। अभिमानी ये वात कळेनी। कळेनी। कारण जत प्रेमेरो पाना, वत नंगेरो काना गोपाळेरे झुंडेमा। आज गलीमध्ये गाना गाव, सिनेमा गाना सेवा छेनी तने। गुरु बिना कळेनी। प्रेमेरो पाना। हमारे बळीराम महाराज को जत प्रेम, भगवान। हा। जत प्रेमेरो पाना वत नंगेरो काना गोपाळेरे झुंडेमा। आज गलीमध्ये गाना गाव, सिनेमार गाना सेवा छेनी तांडेमा। गुरु बिना कळेनी। जत प्रेमेरो पाना, हा। प्रेम पच घरेमा, हा। प्रेम पच भाई भाईमा, वा, वा, वा। प्रेम पच शेजारीमा, शाबास। प्रेम पच आळेमा, शाबास। कारण भाविकाच्या मेळ्यात दिसला हरी, हरी। एवढी भक्ताचे काम करी। करी या। वा, वा। घरेमा हमारे गुरुवर्य बद्दू सिंग महाराज। हा। वास करन गो। गो, गो। कलम लगा गो। आवनी बा। अबे तणी चालरो। हा, हा। वर उपकार छ, सत्यानुसार का असता पाठी राखा। इतराचे लेखा कोण वाणी का। वा, वा, वा। तेल खुटगो चिमणी वलागी, बाई शांती सेन भुलागी ना। तेल खुटगो चिमणी वलागी, बाई शांती सेन भुलागी। पती पत्नी रोवे तो जोडा। कधी बारो कोणी ना थोडा। शांती लागी। परपंचेती परमाते माई। भिक्खू महाराज सजायो तोई। जेरी अमर कीर्ती। वायू असे सकळा ठायी, परी ना तळे कुणासी। वा। अरे वाचो, अभ्यास करो, जरा भजन कुबलेरो कळच। कळच। हा, वायू असे सकळा ठायी, वा। परी ना तळे कोणासी। आसुनी देही अलिप्त सई। वा, वा। 21,600 जो श्वास चालत। हा, वा। वो तेल खुटगो शांत। हा। ऊपर खींचे तो वो, हा। हेट खींचे तो सो। वा। पण वो तेल खुटगो नी मंगल। वो तेल जरा खुटगो तो, हा, वा। चिमणी वलायत वाणी। वा, वा, वा। कारण, हा। एक बार श्वास करो, एक बार जतन करो, एन ख्याल रखो, वा, वा। शरीर संपत्ती कायम रखो। हा, वा। हा, तेल खुटगो। नथू बळीराम सगे भाई। रहिवासी खमाणा रे माई। वेळ लागते बाळा। तुकाराम आवा भेटेना। जाणो सेन छ। वा। पण लारा काहीतरी मेहनत लाव। जाणो छनी, लारा काहीतरी आठवण कर। वा। हमारे भिखू महाराज, अच्छा। आणि ओर पार्टनर हमारे नामदेव जाधव। हा। ये दी लोक हमारे गुरु भाई र। हा। करतानी भाईयो। शाबास। जास्त काय बी आवे लो बसावा। जगदनियमा दीठे देव बडे बडे।